राम राम सा, जय श्री कृष्णा। आज सब जणा ने एकादशी री बात हुणाऊं सा। कोई वण में भूल चूक वे तो माफ करजो। लो सा, बे एकादशी री बात हरू करूं, काकी सा हुकारो दईजो। हाँ सा, हुकारा में खोमी नी रे, थे चिंता करो ही मती। एक ब्राह्मण ने ब्राह्मणी एक गांव में रेवता। ब्राह्मण रे घर में कोई अतरो हेतो कोनी, घर में हाव खालीपो हेतो, जको रोज लायो रोंदियो करता। बाकी ब्राह्मण एड़ा हेता, हाव बूढ़ो ब्राह्मण हेतो, बाकी वणे घर में ब्राह्मणी एड़ी हेती के पतिव्रता, घर में लक्ष्मी हेती, लक्ष्मी। रोज ब्राह्मण जावतो, थोड़ो लेने आवतो, घणो लेने आवतो, वा ब्राह्मणी कदी न कदी मुंडा यूं नी केवती के आज थे अतरो कीकर लावो ने मैं घर कीकर हलाऊं, कीकर वणाऊं, कीकर कोई करूं। हाँ, लायो इतरो बढ़िया आपरतो। हाँ सा, ब्राह्मणी केती के मारा पति देव है, अणो ने कोई केवूं मैं। यूं करता करता दोई जणा कतरा ही साल काट दिया। पछे एक दिन बामण जको मोदो पड़ गयो। अरे बामण मोदो पड़ियो तो वा बामणी कोई वने बामण री सेवा करे, कोई सेवा करे। अरे वने खुद री वा होश नी करे कि मैं कोई खादो हूँ के पीदो हूँ। अणी टेम मारो भगवान यही से, मारा पति देव यही से, जको वनी दिन रात यूं सेवा करे। हाँ सा, पति देव री तो सेवा करनी चाहिए के। अरे काकी सा, सेवा तो करनी पड़े। अरे थने ठा है, वा सेवा ही करे, वने घर रो गुजारो ही हलावे, वा कटू ने कटू ही लावे, वड़ी मजूरी करने, वने खुद ने खवाड़े, दवाई गोलियों लावे, घरधणी रे हेंग पालन करे वो। हाँ सा, घणा दन विया पछे वने घरधणी वने केवे ब्राह्मण के, ए ब्राह्मणी, थू मारी सेवा ही अतरी करे ने सेवा करे करे ने थू ही पतली पड़ गई, थू टेमो टेम रोटी खावे कोनी, ने थू तो हाव पीस थाकी। हाँ सा, वा कियो ब्राह्मणी कियो, पति देव थाकी तो कोई करूँ, हैं? अरे मारो पालन तो मने करनो पड़ी नी, तो सेवा तो थोरी करनी ज पड़ी नी। तो वो ब्राह्मणी यूं केवे के हुण ब्राह्मणी मैं कोई केवूं, अरे अटे अपोरो बरोबर गुजारो नी वेवे, मैं यूं केवूं के मैं परदेस जाऊं परो कमावा ने। वा ब्राह्मणी केवे के थोरो जीव तो होरो कोनी, थे परदेस जाइने कोई करो? हाँ सा, तो वा ब्राह्मण केवे के अरे परदेस जाइने कोई कोई करूँ, कमाऊं वटे ने घणो हारो धन भेळो करने लेने आऊं। तो वा ब्राह्मणी कियो के अरे पति देव, धन परदेसों में पड़ियो नी है, धन किस्मतों में लिखियोड़ो वे तो मिले। अरे थे तो थे जीवता बैठा हो ने थे हुला हो तो मारे तो धन ही सो थे। मैं तो केवूं थे तो कटी नी जावणो भाई, मारो जीव धापे कोनी। अरे मैं तो थोने धन ही समझूं के मारे धन माल है जको सब कुछ थे ही सो। ब्राह्मण केवे, ई काली लुगाई यूं कदी अपोरो गुजारो निकली, घणो हारो धन भेळो करन लाई देता, पछे बैठा बैठा खाबो करता। हाँ सा, ब्राह्मणी बोली, पति देव, धन यूं नी मले। अरे अपो नी जलमिया वना पहला अपोरा लेख लिखीज गा है। अरे जको अपोरा लिखियोड़ा लेख है नी, अपोरे किस्मतों में लिखियोड़ो है, जतरो ही मिलेला। भले कटी जाओ कमावा ने। अरे अपोरे कोई आगला बोरा करम हुला नी कीधोड़ा है के जणु हमें भुगतो रिया हो अपे। हाँ सा, अरे पति देव, मैं तो थोने केवूं, थे आपो भले कटी धरती रे हेड़े जाओ नी, तो ही अपो ने धन मले कोनी। अरे अपोरे जतरो लिखियोड़ो है, जतरो ही मली, के पूरी लिखियोड़ी वे तो आधी कणु ही नी वे, ने आधी लिखियोड़ी वे तो पूरी कणु ही नी वे। अपोरा आगला बोरा कर्मों रा दोष है, जको वे अपे पूरा करो या बैठे। हाँ सा, थे अपोर शांति कन बे जाओ, अपोर कर्म में लिखियोड़ी कोनी तो अपोर कने धन माल कोनी वे। वाह, हमें तू अतरो केवे री है, तो हमें हाले ज्यूं भगवान हलावे ज्यूं गुजारो हलावो ने बैठ रो। पछे वा ब्राह्मणी जको वा ब्राह्मणी सेवा करे ने ज्यूं ज्यूं दन काढ़े है। हाँ सा, यूं करतो करतो कई दन निकल गया। जो एक दिन वणार घरे महाराज आया, मोटा महाराज। अरे महात्मा ने देखिया तो ब्राह्मण बैठो वियो ने महात्मा ने जईन तड़ेम कीधी। दोई जणा जोड़े तोड़े महात्मा जी ने प्रणाम कीधो है, नमस्कार कीधो है, आशीर्वाद लीधो। हाँ सा। पछे महात्मा बोलिया के भाई थे दोई जणा दुखी घणा हो, कोई वियो थोरे एड़ो? पछे वे दोई जणा कियो, ए भगवान महात्मा, थो मोरे कोई दुख सोनो कोनी है। अरे थे तो हेंग जाणो हो, मोरे में कोई दुख पड़े रियो है। हाँ सा। पछे वे महात्मा बोलिया के हाँ, मने वो दिखे रियो है, थोरे घणी तपती है, थोरे सब हाथू घर में हुलो कोनी है। के हाँ बावसी, थोन तो हेंग ठा है, करो कोई, मने जको जको ही बतावो। महात्मा कियो है के भाई कोई थोरे लाड़ा कर्मों रा दोष है, जको थोने ये अटे भोगावे रिया है। हाँ सा। पछे वे ब्राह्मण ब्राह्मणी के, अरे बावसी, जको जको ही मने गेलो बतावो, हमें मैं कोई करो ने हमें मारो वो दोष कीकर खत्म वेवे। हाँ सा। पछे महात्मा बोलिया के देखो, काले है ग्यारस, आ है वडी ग्यारस, जको दोई जणा जोड़ो तोड़ो एकासनो कर दीजो, वो थोरो हेंग दोष मट जाई। पछे ब्राह्मणी पगे पड़ी ने कियो के बावजी, जब रस्तो बतायो ग्यारस करनी, मैं तो कर दो दोई जणा जोड़ो तोड़ो ग्यारस, मोरे हेंग घर में हुलो वेणो सीजे। हाँ सा। पछे महात्मा कियो के भाई सच्चा मनू करो तो थोरे हेंग पाप झड़ जाई, हेंग दोष खत्म हो जाई, थोरे घर में सब लीला लेर वेला। आ मारी महात्मा री बोली निकले री है तो थोरे घर में हेंग बढ़िया वेला। पछे ब्राह्मण ब्राह्मणी बोलिया, हाँ बावसी, ग्यारस तो मो करीस दो। अतरो कियो ने महात्मा जको रवाने विया के अरे बावजी उबा रो, मारे घर में जव जवारी है जड़ी थोने खवाड़े ने मेलूं, ई तो कीकर मेलूं। हाँ सा, पछे वणा घर में है तो जको ई महात्मा जी ने जिमाड़िया है, दक्षिणा दीदी है, ने महात्मा जी वणा रे घरे गया। पछे वणा लारे थोड़ो घणो है तो जको ई वे ही वणा दो जणा पेट भराई है तो जतरो ही कर कराई ने हुई गया। ने दूसरे दिन कियो के काले तो अपोरे है एकासनो, जो अपोरे तो कोई खावा ने सीजे कोनी है, जको आज पेट भराई कर दो ने हुई जाओ। जरे भगवान सांवरिया सेठ दे ने खाओ। दूसरे दिन वियो है, दो जणा वेगा उठ्या है, हिनोन नापड़ा कीधा, सूरज भगवान ने जल चढ़ायो। ने वणूं तो हरदा ही कोनी, हालीजी कोनी। जको ब्राह्मणी हाथ पकड़े ने लेने गई, हालो आपो पीपल हेठे जाओ, जको घी रो दीवो कीधो ने विष्णु भगवान री पूजा कीधी है। पछे कियो हालो तो आपे कोई तो कोई लेने जाओ धर्म पुण्य वास्ते। जको थोड़ा मुट्ठी भरियो सुगो है तो जको सुगो लेने गया है। ने वटे मिंदर माथे गया है, थोड़ो सरकलो ने वो पाणी घालियो है कि भाई आपो वे जतरो ही थोड़ो बहुत तो आपो ही करो। दो जणा घरे आया है, विष्णु भगवान री माला फेरी है। ने विष्णु भगवान ने अरदास कीधी कि हे भगवान सांवरिया सेठ, सबरो ही भलो करजे ने मोरो ही करजे। हाँ सा, दूसरे दिन विया, वे दो जणा वरे उठिया है, हवेर ती वरे हिनोन नापड़ा कीधा है, वियो जड़ा वणो वरे धर्म पुण्य कीधो है, पीपल हेठे जाई ने घी रो दीवो कीधो है, ने घरे आई ने पछे एकासनो खोलियो है। पछे ब्राह्मणी कियो के अपोरे घर में है जतरो ही है, बाकी मारो मन करे के आपो हुआ ने जिमाड़ो। ब्राह्मण कियो के थारो मन करे तो जिमाड़ दे, अपोरे घर में है ही जड़ी जवर जवारी खवाड़ो। जे हुआ ने जिमाड़ी है। हाँ सा। पछे ब्राह्मण ब्राह्मणी रे घरे कन्या जिमाड़ी, हुआ ने जिमाड़ी, हुआ ने जिमे ने थे को, बाकी घरे गी के ब्राह्मण ने ब्राह्मणी रे घर में तो कोई धन माल वेवा ढूको ने ब्राह्मण तैयार वेग्यो है ने धीरे धीरे वणे तो हेंग सब कुछ वेग्यो घर में। हाँ, वो ब्राह्मण जावे पछे जको केतो वे केता एक अतरो घालता ने मुट्ठी, दो मुट्ठी घालता ने के जको ब्राह्मण ने के, अरे ब्राह्मण थे अतरा दन विया महाराज आया कोनी, मैं तो वाट ही जोवो रिया हो। जको वणाने तो घणो ही भिक्षा देवे के लो ले जावो, थोरे वास्ते और राख्यो, थोरे वास्ते और राख्यो। अरे जको वणारे लाइने वे कियो के देखो थे अबे अपोने एकादशी माता टूटा हो, हैं, जको सब कुछ वियो। हाँ सा, जको वो ब्राह्मण केवे, ब्राह्मणी, थू के जको बात हासी, जको कर्मों में लिख्योड़ो वे, जको इस मिले, अपोरा कर्म खुलिया हमें, जको अपोरे घर में सब कुछ वेवा लागो। थे को बाकी अबे गोंव री लुगाई आवे, ब्राह्मणी ने घरे आई ने कपड़ा देने जाए ने, चपला पहराई ने जाए ने, कई हेंग नखरो देने जाए ने, माथे दक्षिणा देने जाए ने, अरे ब्राह्मणी थे आया कोनी, तो मैं थोरी वाट जोवो जको वणोने घरे घरे, अरे महीना 2 महीना निकले आई ग्यारस करतो करतो, तो वणोरे घर में तो सब ठाट वेवा ढूक गयो। वणोरे घर में सब कुछ हुलो वियो। वे कोई करता, दो जणा नेम हूँ विष्णु भगवान री पूजा करता। विष्णु भगवान री पूजा करे ने विष्णु भगवान ने केता, हे विष्णु भगवान, मारो कर्मों रो दोष मेटजे, ने मारे हळे आवे जड़ी मैं थोरे नत नियम री पूजा करो हूँ। हाँ सा, जको मैं तो केवूं के वण ब्राह्मण ब्राह्मणी ने आ एकादशी माता टूट मोन विया, वणा घर में सब कुछ बढ़िया वियो। ज्यूं मैं तो केवूं हेंगोरे ही वईजो घर में। ने सबो ने एकादशी माता टूट मोन वईजो। जय बोलो एकादशी मात की जय हो। हाँ भाई काकी सा, जण वास्ते मैं तो मारे मई ग्यारस करूँ, आ वडी ग्यारस है। अरे वडी कोई, मैं तो एक महीना में हारी ग्यारस करूँ। ग्यारस तो करनी सीजे, एक दिन नी खाओ तो कोई वे, एक दिन तो पेट नी रेस्ट देवो नी, सब कुछ बढ़िया वेवे घर में। हाँ, हाँ, मैं ही करूँ। मैं तो मारे सासू जी ने केवूं के थे ही ग्यारस करो। जको मारे सासू जी के ना, हाँ, मऊ तो बोन भूखो नी रेवीजे ने, मऊ मारी ग्यारस नी वेवी नी, थू तार कर। भाई, मैं तो मारे करूँ, मैं तो कई सालों, मैं तो नैनकी खेती जणी ग्यारस करा ढूकी जको मैं तो बूढ़ी वेगी तो ग्यारस करूँ। मैं तो मारे माऊ वे जाए तो मैं तो मारी ग्यारस तो करूँला। देखो कोनी, हमें हुणियो कोनी कथा में, हैं? कतरो फल मले ग्यारस कीदो। हाँ भाई काकी सा, देखो मैं ही ग्यारस रो एकासनो करूँ, जको मारे घरा तो केवे कि भाई घर में धान री बोरियो तो पड़ी है, ने भूखो क्यों मरे, ने एकासना क्यों करे? मैं तो मारे कियो, मैं तो मारी ग्यारस तो करूँला। क्यों ग्यारस माता, उण ब्राह्मण ने ब्राह्मणी टूट मोन विया जड़ा सबो नी वीजो, सकल नी वीजो। लो काकी सा, मने भजन आए, नैनक भजन पो गाऊं। कोई राम जी तो साल्या वनवासो, सीता जी जेली एकादशी। लो देखो, सीता मैया तो एकादशी कीधी, तो आपे क्यों नी करो? कोई रकड़ी घड़ाऊ तोड़ा तीसो, खोलो नी राण्यो एकादशी। कोई रकड़ी मारा माता मैलो रूपो, वरतो में वडी एकादशी। कोई टेवटियो घड़ाऊ तोड़ा तीसो, खोलो नीरो जिमाड़ो, जदे खोलूं एकादशी। लो सा, राम जी राम, सब जणा ने जय श्री कृष्णा। कोई भूल चूक वे तो माफ करजो, वीडियो ने लाइक करजो, सब्सक्राइब करजो। और कमेंट करने बताईजो थाने की बात हुणनी है, जको सब बातों हुणाऊंला मैं।